थ्व रेडियो नेपाल खः। नेपाल भाषाया समाचार जि उपेश महर्जनपाखें न्यनादिसँ। जलवायु अनुकूलित कृषि मैत्री प्रविधि वा उत्पादनय् वृद्धि मू नारा ज्वनाः थौं 22क्वःगु राष्ट्रिय वा दिवस व रोपाइँ महोत्सव हनाच्वंगु दु। 2061 साल मंसिर 29 गतेसं मन्त्रीस्तरीय निर्णय यानाः असार 15, 2062 निसें राष्ट्रिय वा दिवस हना वयाच्वंगु खः। असार 15 यात नेपालय् धौबजि नयेगु नं चलन दु। थौं छगू हसना बियादिसें प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं देशय् खाद्य सुरक्षा व खाद्य सम्प्रभुता कायम यायेत वाया आपालं थाय् दुगु न्यनादिल। अथे हे कृषि तथा पशुपन्छी विकास मन्त्री बेदुराम भुसालं कृषि उत्पादन यायेत बः बियादिल। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं देय्‌या अर्थतन्त्रय् लाःगु दबाब थाकु यायेत अःपुकेत नेपाल उद्योग परिसंघ लिसें निजी लागा नाप सहकार्य यायेत प्राथमिकता तयागु न्यनादीगु दु। नेपाल उद्योग परिसंघया न्हूपिं पदाधिकारी नाप म्हिगः प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् नापलायेगु झ्वलय् वय्‌कलं आर्थिक व औद्योगिक विकासया निंतिं सुझाव वःगु व उकियात सरकारं प्राथमिकता तःगु प्रधानमन्त्री प्रचण्डं न्यनादिल। उपप्रधान व गृहमन्त्री नारायणकाजी श्रेष्ठं नेपाःया लगानी प्रणाली उल्लेख्य सुधार यानाः विदेशी लगानीयात प्रोत्साहन, प्रवर्धन व संरक्षण यायेत नीति काःगु न्यनादीगु दु। चीनया सिचुवान प्रान्तया छेन्दुइ ग्वसाःग्वःगु पश्चिम चीन अन्तर्राष्ट्रिय मेलाया उलेज्या यानादिसें वय्‌कलं नेपाःया जलविद्युत, पर्यटन, कृषि, खनिज, खानी लगानी यायेत इनाप यानादिल। नेपाःया प्राकृतिक सौन्दर्य, सांस्कृतिक विविधता व नेपाःया साहसिक पर्यटनया अनुभवयात अन झायादीपिं सकलसित नेपाः वयेत वय्‌कलं इनाप नापं यानादिल। कोशी प्रदेश सभाया स्वक्वःगु अधिवेशनया बैठक विशेष कारणवश थौं सुथय् 11:30 ईया निंतिं स्थगित जूगु दु। म्हिगः जुइगु धाःगु बैठक स्थगित जूगुलिं थौं बैठक च्वनेत्यंगु धाःगु दु। ललिता निवासया जग्गा हिनामिना प्रकरणय् लाःपिं प्यम्ह मध्ये स्वम्ह बन्दी प्रत्यक्षीकरणया रिट ज्वनाः सर्वोच्च अदालतय् थ्यंगु दु। सर्वोच्च अदालतया प्रवक्ता विमल पौडेलं स्वम्हसियां बन्दी प्रत्यक्षीकरणया रिट दर्ता याःगु न्यनादीगु खः। पूर्व निर्वाचन आयुक्त सुधीर कुमार शाह, भाटभेटेनी सुपर मार्केटया संचालक मीन बहादुर गुरुङ व मालपोत कार्यालयया पूर्व कर्मचारी धर्मप्रसाद गौतम रिट ज्वनाः अदालत वंगु खः। थ्व रिटय् थौं सुनवाई जुइत्यंगु दु। पूर्व राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं नेपाःया लोकतान्त्रिक आन्दोलनया मौलिक अभ्यास व अनुभवया लिधंसाय् जननेता मदन भण्डारीं जनताया बहुदलीय जनवाद प्रतिपादन यानादीगु धयादीगु दु। जननेता भण्डारीया 72क्वःगु बुदिंया लसताय् येँय् जूगु छगू ज्याझ्वलय् पूर्व राष्ट्रपति भण्डारीं थथे धयादीगु खः। ज्याझ्वलय् नेकपा एमाले नायः केपी शर्मा ओलीं जनताया बहुदलीय जनवाद थें न्याःगु पूर्ण लोकतान्त्रिक व जिम्मेवार विचार मेगु मदु धकाः न्यनादिल। विक्रम सम्वत 2009 असार 14 गते ताप्लेजुङय् बूम्ह जननेता भण्डारी 2050 साल जेठ 3 गते चितवनया दासढुङ्गाय् झाका लानाः मदुगु खः। नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओलीं न्हूगु सरकार दय्‌केगु विषयस छुं नं खँ मजूगु न्यनादीगु दु। भरतपुर विमानस्थलय् म्हिगः पत्रकारत नाप खँ ल्हानादिसें वय्‌कलं सरकार निस्वनेगु विषयस कांग्रेस नाप छुं खँ मजूगु न्यनादीगु खः। नायः ओलीं कांग्रेस नाप थःम्हं प्रस्ताव मतयागु व कांग्रेसं नं थःयात अज्याःगु छुं नं प्रस्ताव मतःगु धयादीगु खः। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्री मोहन बहादुर बस्नेतं संविधानय् न्ह्यथनातःगु स्वास्थ्य सम्बन्धी मौलिक हक कार्यान्वयनया निंतिं सरकारं ज्या यानाच्वंगु धयादीगु दु। काभ्रेया बनेपाय् रेयुकाई एईया मासुनागा मिखा अस्पताल निरीक्षणया झ्वलय् वय्‌कलं स्वास्थ्य लागाय् सरकारं न्ह्यःने हःगु अभियानयात सुथां लाकेत ग्वाहालि यायेत इनाप यानादिल। लमजुङया दोर्दी कोरिडोरं 126 गू फुटि 84 गू मेगावाट बिजुली राष्ट्रिय प्रसारण लाइनय् स्वाकूगु दु। डबल सर्किट प्रसारण लाइन न्ह्याये धुंकाः अन दय्‌केगु ज्या क्वचाःगु न्यागू आयोजनां बिजुली राष्ट्रिय प्रसारण लाइनय् स्वाकूगु खः। औषधि व्यवस्था विभागं वासः पसःयात वासःया गुणस्तरय् शंका ब्वलन धाःसा परीक्षण यानाः जक मीत इनाप याःगु दु। विभागया महानिर्देशक नारायण प्रसाद ढकालं वासःया गुणस्तरीयताया सम्बन्धय् विभागय् जनगुनासो वःगुलिं फुक्क अस्पतालया वासः पसःयात वासः परीक्षण यानाः तिनि मीत इनाप यानादीगु खः। चितवन राष्ट्रिय निकुञ्जं असार 16 गतेनिसें निकुञ्जय् जुयाच्वंगु व्यावसायिक जंगल ड्राइभ सफारी दिकूगु दु। वर्षा यामय् निकुञ्ज दुने कच्ची वनपत स्यनीगु, जंगलय् दुगु खुसिबा वइगु, सिमा ग्वतुइ फइगुलिं मानवीय क्षति जुइ फइगु धासें निकुञ्जं जंगल सफारी दिकूगु खः। थ्वलिसें डुंगा सञ्चालन थें न्यागू पर्यटकीय ज्याझ्वः तक नं दिकूगु निकुञ्ज प्रशासनं पिथंगु सूचनाय् न्ह्यथनाच्वंगु दु। मेगु सूचं मवइबलय् तक निंतिं सफारी दिकूगु धयातःगु दु। नेपालय् विपद जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन सम्बन्धी राष्ट्रिय नीति कार्ययोजना तथा अन्तर्राष्ट्रिय प्रतिबद्धता कार्यान्वयनय् सरकारपिन्सं बः बियादीगु दु। गृह मन्त्रालय व डिपिनेट नेपाःया मंकाः ग्वसालय् म्हिगःनिसें न्ह्याःगु विपद जोखिम न्यूनीकरण सम्बन्धी निक्वःगु राष्ट्रिय सम्मेलनय् ब्वति काःपिन्सं सेन्डाई कार्यढाँचाया कार्यान्वयनया मध्यकालीन समीक्षा यानाः वइगु दिनय् प्रभावकारी रूपं कार्यान्वयन यायेमाःगु खँय् बः बियादीगु खः। साउदी अरबया जेद्दा स्थित अमेरिकी वाणिज्य दूतावास भवन पिने गोली कय्कूवं छम्ह नेपाली सुरक्षा गार्ड सीगु दु। झाकाय् लानाः संदिग्ध आक्रमणकारी नं सीगु बीबीसीं न्ह्यथंगु दु। अमेरिकी विदेश मन्त्रालयं झाकाया पुष्टि यासें थः नागरिकयात धाःसा छुं मजूगु धाःगु दु। अमेरिकाय् क्वाःगु फसं म्होतिं 17 म्ह मनूत सीगु दु। वेब काउन्टी दक्षिणी टेक्सासय् चिकित्सा परीक्षक डाक्टर कोरेन स्टर्नया कथं 60 दँ च्वय्‌या 11 म्ह मनूत सीगु दु। अन आः 48गू डिग्री सेल्सियस थ्यंगु दु। नेपाल भाषाय् समाचार क्वचाल। सुभाय्।